देखो तो बर्तमान में फाइनल हम जाऊ टी फैक्ट्री और चॉकलेट फैक्ट्री देखा हाँ टी फैक्ट्री लाइन दे ये कहाँ फंस गया भाई मैं। हाय हाय बोलो सुनो हाय गाइस फाइनल बर्तमान में हमारे पहुंच जाएगा टी फैक्ट्री रे देख पारे टी फैक्ट्री हमर तो जाओ देख पारे बर्तमान भाई टी फैक्ट्री टोटल प्रोसेसिंग में आपको मित्र भाई हाँ सर नहीं है हाउ मेनी पर्सन कितना मलयालम हिंदी हिंदी कितना आदमी हमारा प्राय 20-30 आदमी पूरा आदमी हमारा है आता है पूरा 2 आदमी नहीं 30 इधर आओ इधर ग्रुप है इधर आओ इधर सिट डाउन साइड साइड ಈ ಸೈಡ್ ಸಿಟ್ ಡೌನ್ ನಿಕ್ಕಿ ചേച്ചി ಯಾರು ಟಿಕೆಟ್ എടുക്കടാ ये എല്ലാവരും നമ്മളെ കയറണം എല്ലാം ഒരുമിച്ച हाँ അവർ ஒரு ग्रुप അവർ വர சொல்லுங்க ஒரு ग्रुप है और नौ ग्रुप है बस ஸ்கேன் பண்ணது யார் நீங்களா हाँ சேர்ந்து வாங்கிக்கிறேன் ചേച്ചി சேர்ந்து வாங்கிட்டீங்க இல்லைங்க 720 अच्छा ചേച്ചി கிட்ட இருக்கும் ചേച്ചി குடிங்க ஓகே ചേച്ചി இவர் 1 சேம் இல்ல உங்களுக்கு 1 1 2 2 3 ചേച്ചി நீ देखिए बार टी फैक्ट्री हाँ ये ओल्ड मैंने बहुत मैंने चाह दुकान में क्यों जो चाह सही राइट बना हो चाह टी फैक्ट्री आवड़े पत्ते ये देखिए बार एटा ही प्रथम अच्छे तार मान पत्र ए पत्र चाह बना हो प्रोसेसिंग മാന്യരെ ദത്തപേട്ട ടീ ഫാക്ടറി താങ്കളെ സ്വാഗതം ചെയ്യുന്നു. തേയില തയ്യാറാക്കുന്ന പെട്ടിക്കാലം തേയില തോട്ടങ്ങളുടെ ഏരിയയെ ഫാക്ടറികൾക്ക് ഉച്ചയ്ക്ക് ശേഷം കൊണ്ടുവന്ന് കൊടുക്കുന്നു. ഇവരെ ഇവിടെ കാണുന്ന പാർട്ടികളിൽ പരിശീലനപ്പെടുന്നു. പാർട്ടിയുടെ ഒരു മുറിയിൽ ശക്തിയേറിയ ഫാനുണ്ട്. ഈ ഫാനുകൾ പ്രവർത്തിക്കുമ്പോൾ തണുത്ത കാറ്റും ചൂടുള്ള കാറ്റും ചേർന്ന് പാർട്ടിയുടെ താഴത്തെ ഭാഗത്തുകയാണ്. ഇവരുടെ വിനിയോഗം ഈ കാരണത്താൽ देखिए बार टी फैक्ट्री
ଚା ଟି ବନା ହେଉଛି ସେ କମ୍ପାନୀର ଚା ଆମ ବର୍ତ୍ତମାନ ଏଠି ପିଇବା ପାଇଁ ଦେଉଛି ଚା ବନା ହେଉଛି भाई साहब दाना दाना ବର୍ତ୍ତମାନ ଚା ଚା देखो फाइनल वर्तमान आम टी फैक्ट्री बाहर पलैसु यहाँ सब बिक्री हो चा ये सब बिक्री हो आम लोक सब आ लाइन में देखिए जी जो तार चॉइस कर कि पार ब्लॉगर ब्लॉगर पूरा चार टेस्ट भी बहुत बढ़िया अच्छी हाँ यूट्यूब ब्लॉगर देख बार फाइनल